मनसहू जाहूं काका तोर संग म। अरे भाई पादो, अगर तहूं ला कॉलेज जाना हे ना, त जल्दी 12वीं ला पास होए बर लागही। 12वीं पास हो जा, तेकर ले चल देबे। ननसही, महूं ह अनसाजे जाहूं तोर संग म। चुप साला, पहली अपन स्कूल के पढ़ाई ध्यान दे। लाइनेच मारिहां कहिके कॉलेज जाहूं कहत हस। बाबू रे, टूरी मन ला देख देख के भी मजा लेके दिन हमन के। अउ तैं साला अभी ले सुख पाहां कहत हस। कॉलेज में जाके टूरी मन ला लाइन मारे पाबो कहिके हमन ह 12-12 साल ले तपस्या करेन स्कूल में हमन ह। अउ तैं साला एती अंडा ले निकले नहीं पाए हस, अभी ले मजा लिहां कहत हस। त कंसाहक बे काका, मनसहू ला मजा लेन सेन दे। बाबू रे, उसने थोड़ी ना होथे। बाबू रे, अभी तोर दांत ह जागे नहीं हे। अउ तैं कुकरी खा के मजा लिहां कहिबे, ते थोड़ी ना बनी। त का होगे बे काका? बाबू रे, कुकरी ला चाबत चाबत हाड़ा मसूड़ा म गड़ जाही ना। तैं एती के होबे ना ओती के। तैयार हो गए बेटा करिया, कॉलेज जाबे रे? हाँ, मैं तैयार हो गए, मस्त है, अब बस निकलने वाला है। ले ठीक है, जावा आराम से जाहा। हाँ अम्मा, हाँ ठीक है। हाँ, हाँ, हाँ बे, हाँ, चू बच्चू। सुने हवं तुमन 10वीं 12वीं पास कर डारे तब कॉलेज जाहा। हाँ, जाबो न रे अटकहा। कैसे, तहूं जाबे का? नहीं यार, लेकिन मजा आत होही नी कॉलेज जाए म। अबे अभी तक एको घा गेहे नहीं हन रे, लेकिन एडमिशन हो रहे हन त बस गे हन। त अबे म मजा अउ सजा ला तो नहीं जानत हन भाई। लेकिन ना, उहाँ के टूरा मन ह रैगिंग करथे, तेला जानत हन। बच्चू भैया, ए रैगिंग काला कथे, तेला बता तो। रैगिंग मतलब ना, कॉलेज में जे सीनियर टूरा मन रथे नहीं, ओ मन ह ना, नया नया स्टूडेंट जाथे ना, ते मन ला परेशान करथे। त उसना मा अगर महूं ह कॉलेज जाहां, त महूं ल परेशान करही का? साला आंगनबाड़ी पढ़ोइया कॉलेज के सपना देखत हस बे। बाबू रे, तोर आंगनबाड़ी ला पास करे सकबे कि नहीं, तेला देख, तेकर ले कॉलेज के सपना देखबे गा। जा, जा, आंगनबाड़ी डालिया खाबे तैं ह। हम कब जाबो आंगनबाड़ी? हमू कॉलेज जाबो। महू कॉलेज जाहां ना तुमन संग, त महू ला गाड़ी चढ़े मिलही। अउ एक से कॉलेज में माल देखे बर घलो मिलही। चुक चुक गोठियात तो तोला कोई नहीं सके। जा साले तोर आंगनबाड़ी, नी तो तोर भांटा डालिया लाने कोनो खा दिही त रोवत रबे। बे अच्छू, ए साले करिया काका ह कतका टाइम आही रे? फोन तो लगाए रहे बे, तैयार होके आत हे कहिस हे। ए का तैयार होए ए साले करिया के? ए साले करिया तो पूरा घोर दिही कस लागत हे। आज कॉलेज के पहला दिन हे, जल्दी जातेन त। हाँ, शाहरुख हो चाहे संजय दत्त, ऋतिक अक्षय कुमार ले, अरे कम नइ आंव मैं कोनो फिल्म स्टार ले। हाँ, कम नइ आंव मैं कोनो फिल्म स्टार ले। ओ काका, पूरा करिया। अउ काय पाउडर लगाए हस त दिखत हस एकदम बढ़िया। हाँ, रीमा पाउडर है, रीमा। वो भी मेला के हर एक माल वाला। बाबू रे, सस्ता सुंदर टिकाऊ। हो गया तुमन पूरा रेडी कॉलेज जाए बा? हाँ हो, तुच मन के त अगोरा म हवन बे। अबे साले कर बोंगवा दार वाला कतका बेर लगाही ता। देख तो रे गोल्डी, साले दार वाला ला फोन लगा। अबे त साले हो दार वाला ला का फोन लगात हा? चला ना भाई, हमीच मन चली तीन झन। हमन के स्कूटी में ना तीन झन जावत नहीं बने। त अच्छो, हमर स्कूटी में जाबो, दार वाला उठा ओकर लूना में आहा गा। का कहे, लूना में जाबो? लूना में कोन जाथे भैया कॉलेज? पूरा टूरी मन बिचक जाही, एको झन नी पटही। तैं जाबे दार वाला के संग मा। मैं नी जावंव लूना सुना मा। डोकरा ढाकरा कस लागथंव ओमा बइठबे ता। साला करिया त ओमा का हे? बाबू रे, लूना मा जाबे ना त पूरा इंप्रेशन घट जाही। जाना हे त लूना म चल, नी तो बस म आबे। अबे साला हो, तुमन मोर संग उसनेच करथा। बाबू रे, मोर करा गाड़ी नी हे तेकर ले। नहीं तो मैं काकरो गुलामी नी करतेंव, अकेला चल देतेंव कॉलेज। तोला दार वाला के संग म जाना हे कि नहीं बे करिया, तेला बता। जाहां ना भाई, काबर नी जाहां। फोन लगा रे गोल्डी दार वाला ला, अउ जल्दी बला। ब्रुम, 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 ब्रुम। हाँ गोल्डी बता। हाँ बे, मैं अच्छू बोलत हंव रे, कहाँ हस तैं हा? कतका बेर आबे तैं हा? कॉलेज जाबो कहे रहे ना वो आज। अरे भाई अच्छू, कॉलेज जाके तैयारी तो करत हंव मैं हा। त जल्दी आना साले दार वाला, अउ कतका बेर करबे ता? ये दे हो गे बे, थोकन बस लागही। अबे साले दार वाला, तैं करत काय हस? चला जल्दी आ, एती टाइम हो जाही फेर। अरे यार अच्छू, ये दे ना मैं हा एक कनिक शिव शक्ति आइस फैक्ट्री आए रहेंव। ये का कथे साले ले बेड़ा रे, कुछु समझ नी पात हंव मैं हा। अरे, ये दार वाला कथे कि ओहा बर्फ फैक्ट्री गे हे शिव शक्ति। हाँ, हाँ यार अच्छू, मैं हा शिव शक्ति के बर्फ फैक्ट्री में आए हंव। उहाँ काय करत हस त बे साले दार वाला? ओ काय, आज कॉलेज जाबो ना, त तुमन जानत तो हा कि कॉलेज में भीड़ भाड़ बहुत रथे, त उहें ला बर्फ बेचहां कहिके सोचे हंव। पढ़ाई के पढ़ाई अउ कमाई के कमाई दुनो हो जाही गा। कैसे, ठीक हे ना मोर आइडिया हा? चुप साला दार वाला, पढ़े जात हस कि अपन बेइज्जती करवाय जात हस? संग म हमू मन के बेइज्जती होही एकरे संगी ए कहिके। अरे यार भाई अच्छू, ओमा का बेइज्जती होही यार? अपन बिजनेस करे मा अउ दू चार पैसा कमाए मा का बेइज्जती हे भाई? अउ संग मा तुहू मन ला फ्री मा बर्फ खाय मिलही ना यार। दिन भर फ्री मा बर्फ ला निकाल निकाल के खात रहिहा तुमन मोर। देखही ते मन तुमन ला फुल पैसा वाला हे कही। हैं? बर्फ खाय मिलही? ओमा का यार, अपन बिजनेस करे मा काय भाई, दार वाला ले आ, ले आ, ले आ। ठीक कहत बे अच्छू दार वाला हा, ले आ यार दार वाला, तोर बर्फ के फैक्ट्री ले आ। लेवा त मैं आवत हंव। दार वाला भैया, मोर बर एक ठा चोकोबार लेके आबे। ऐ मेरी नटखटी कॉलेज की लड़कियों, लड़कियों, यूं मोहब्बत से मुझको ना देखा करो। टेरेन, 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 टेन, टेन, टेरेन, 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 टेन, टेन। हाँ, जो बदल जाए मैं वो जमाना नहीं, जो फिसल जाए वो मैं दीवाना नहीं। वारे जाएंगे खाली ये तेरे सभी। तीर नजरों का ना तुम मुझ पे मारा करो। हाँ, ऐ मेरी, ऐ मेरी, नटखटी, नटखटी, कॉलेज की, कॉलेज की, लड़कियों, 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 यूं मोहब्बत से मुझको ना देखा करो। आज ना कॉलेज में पूरा हमन के चर्चा होना चाहिए, अउ खास कर सबले ज्यादा मोर चर्चा होना चाहिए। हाँ? साला दार वाला, तैं नइ करबे तभो चर्चा होही आज तोर, अउ तोर संग में मोर बेइज्जती घलो होही। यार भाई काका, मोर वजह से तोर बेइज्जती काबर होही? साला दार वाला, असने डोकरा ढाकरा सही कॉलेज लूना में जाबे, अउ ऊपर से टूरी मन के आगू में कॉलेज में बर्फ बेचबे, त तोर संग में मोरो इज्जत के पूरा फालूदा हो जाही। ये दे, दे, पहुंच गेन हमन के कॉलेज। आज कॉलेज के पहला दिन हे। आन आन गाँव के टूरी टूरा मन आही हमर कॉलेज मा। अउ हमन ह इस गाँव के अन त सब कोई ला चमकाना हे। सही कहे दोतला, तैं सही कहे रे। कसनो करके बड़े बड़े टूरी पटा डारे हन कॉलेज के। तोर अंते के टूरा मन हे ते मन मत पटा डारे। हमन के माल ला कोनो कइसे पटा लिही? ओमन के खल्ली उधर जही। रट्टारट, रट्टारट मार पड़ही बाबू। मोर माल ला जो देखे ना, तेला कॉलेज में जिंदा गरिया दा। चला, चला, टूरी टूरा मन के रैगिंग लेथन, नया नया आही ते मन के। ए, करिश्मा, तहूँ कॉलेज में भर्ती हो गे हवस? हाँ हो रे बेंगवा। ए, बुचकू, एती आ। हाँ, का हो भैया? साला बौना, भैया कबे त अतना मारिहां, अतना मारिहां। जीजा कबे सब कोई ला आज के बाद हमन ला। नी तो ना, ये कॉलेज में तुमन के दाना पानी बंद करवा दिहां मैं हा। अब, हाँ, हाँ, हाँ भैया, हाँ भैया। ए, टूरी, तहूँ सुन ते। जब भी तैं कॉलेज आबे ना, त तैं सबसे पहली हमन के पाँव परबे, ओकर बाद हमर आशीर्वाद लेके कॉलेज अंदर में प्रवेश करबे। सुन डारे ना। अब, हाँ, हाँ, हाँ भैया, ठीक हे। तो चलो ना बे, भागे करे ले, अउ काय देखत हस मुँह ला फार के? बस, बस, असने चमकाना हे सब कोई ला। ओ दे चार झन अउ टूरा आथे, नए कस लागत उहू मन। हाँ, हाँ, बला, बला, उहू मन ला, उहू मन के मजा लेबो। अबे ए लूना वाला, एती आवा तुमन सबके सब। हाँ भैया, का होगा बतावा? साला, भैया कथस तैं हमन ला। त का होगा भैया कह देता? अबे साला हो, अगर तुमन ला कॉलेज में तरीका से 3 साल तक ले टिकना हे, हाँ, त हमन ला जे करा भी भेंटिहा, ते करा मौसा कहिहा। का कहे, का कहिबो, का कहिबो? मौसा, मौसा। ओए, एक घाव कहि तो। मौसा, मौसा। हाँ बेटा, ठीक हे, ठीक हे, समझ गए, समझ गए। ए, काका, तैं मोर लूना कोती ला ध्यान देहे रहिबे। ओ पेटी में ना 1500 रुपया के बर्फ भराए हवे। आज ओला 3000 के बनाना हे कसनो करके कॉलेज में। अबे दोतला, एती आ ना, एती आ ना, तोर से एक ठो बात हे। का होगे बे भोभला, बता ना रे। ए कटकी गांव के टूरा तो भारी स्मार्ट स्मार्ट हे रे। हाँ हो, सही कहे तैं हा। मोला तो लागत हे, ए कॉलेज के जतका टूरी मन ला टूरा मन अलोहे के लेग जाही। नहीं, नहीं, उसना कइसे? अभी ए टूरा मन ला बने चमकाबो हमन हा। बे टूरा हो, एती सुना रे। हाँ भैया, बता ना गा। साला, फेर भैया कहे, मौसा कहिबे कहे रहें ना तोला? ओए, हव, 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 हव। कान ला खोल के सुना एती तुमन। हमन ए कॉलेज के टूरा अन। अरे भाई हो, त तुमन ला टूरी ए कहिके कोन कहिस हे? हाँ। ए भाई, तुमन ला हमन छक्का कह देन त समझ में आतिस। जान ते चुपचाप मुंह बंद करके सुन। नहीं तो कल वापिस जा नहीं सकबे। समझा दे रे दतला तरीका से हमन ला। सुना बे साला हो, हमन ए कॉलेज के टूरा अन, अउ हमर बिना ए कॉलेज हा थरगा ए। यहाँ के कॉलेज मा कोन डहर कोन टूरी ल जाना हे, कोन डहर कोन टूरा ल जाना हे, अउ कोन डहर कोन टूरी ल छबकना हे, ओकर डिसीजन हमन लेथन। त तुमन ला ए कॉलेज के कोई भी टूरी ला आँख उठा के नहीं देखना हे। बे दतला, तोर गर्लफ्रेंड के फोटो ला ए टूरा मन ला बता दे। अउ कहि दे, तोर गर्लफ्रेंड के संग में कोई भी टूरी रही तेला गंदा नजर से नहीं देखना हे। काबर कि ओमन हमन के गर्लफ्रेंड ए। ए देखा, ए हमर गर्लफ्रेंड के फोटो ए। अउ एकर संग में जे भी लड़की रही, ते मन ला तुमन ला देखना नहीं हे। हाँ यार, ठीक हे, ठीक हे। अउ ये मन ला जब भी देखे ना कॉलेज में, त ये मन ला एकदम मस्त इज्जत से बात करिहा अउ मौसी कहिहा। ये हमर गर्लफ्रेंड हे, गर्लफ्रेंड। दिखा बड्डी, इधर दिखा। बने देखन दे तोर गर्लफ्रेंड के फोटो ला। फिर ठीक से देखे नहीं पा रही हूँ, झपा जा तोर गर्लफ्रेंड के ऊपर में ना, त गड़बड़ हो जाही। अतका झन म तैं हा एक झन दिमाग वाला कस लागत हस। ए ले धर, बढ़िया देख ले फोटो ला, अउ मस्त चिन्ह ले रही। हाँ, हाँ, दिखा ना त, दे मोबाइल ला। एक नंबर हे। यार, फोटो चूमे म अतका मजा आथे, त ओला आघू म चूमे म कतका मजा आही। साला का बंगवा दे के मोर मोबाइल ला। घू चुमन दे ना। अब पीट दे बे साला, दतला पीट ना रे, टूरा ला रे। सारे हम साला तोर गर्लफ्रेंड के चुम्मा ले ली। भाग रे करिया, भाग रे, नहीं तो पीटहूँ मैं तोला फुल। अब भागी। कहाँ भाग के जाबे साला का बंगवा? आज तो तोला पीट के रहिबो। चल तो रे भोभला, साले करिया ला फुल पीटबो आज। अबे ए साला हो, तुमन ला कॉलेज के बड़े बड़े गुंडा टूरा मन का मार नहीं खाना हे ना, त तोर संगी संगी कचरा करिया मत करिहा। हाँ सर, हाँ सर, हमन उसका कुछ नहीं करन। जाबे दार वाला, करिया काका के पूछू तहूँ हा। करिया ला बने स्पीड मत दी, छोड़ा देबे। हाँ भाई अच्छू, हाँ। चल बे अच्छू, हमन ओती कॉलेज के अंदर में घुस के देखथन का माहौल हे तेला। हाँ, हाँ, चल ना, एक आध झन टूरी मन ला सेट करथन। कम से कम ना दू तीन झन टूरी ला अपन इंस्टा आईडी अउ मोबाइल नंबर दे के जाबेच करिहा। अबे अच्छू, आघू म खड़े के टूरी मन तो वही भोभला मन के माल हे रे। हाँ, उसने तो दिखत हे सेम टू सेम, भारी मस्त माल हे तो। ये साले जोजवा मन का कैसे पट गे टूरी मन ह रे? का पता, लेकिन वो जोजवा टूरा मन करा पट गे त हमू मन करा सेट हो सकत हे। हाँ, तैं सही कहे। चल, चल, हमू मन ट्राई करके देखथन। अउ ये मन अपन बॉयफ्रेंड मन ला बता दिही ता, साले भोभला मन कुड़हच मारही हमन ला। अबे ओकर तैं टेंशन मत ले, असना टूरी मन कोनो ला कछु नहीं बताए। ट्राई मार के देखथन ना बे, ओमा का हे, पट जाही तब हमन कॉलेज आबो। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे, चल ना, तैं शुरू बात कर। ठीक हे ना, ओ भूरी चुंदी वाली ला पटाबे, अउ गुलाबी चुंदी वाली ला मैं पटात हूँ। हाँ, हाँ, ठीक हे। ओए, एती सुना जी, एती सुना। अबे साला बच्चू, तहूँ तो कुकुर बिलाई ले बलात हस, कहूँ नाश करत हस। ओमन जानवर थोड़ी ना हे भाई, आदमी मन सही बला ना प्यार से। हाँ जी, सुना तो जी, कौन से क्लास में पढ़था आप मन? तोला का बताबो हमन? अरे, खाली पूछत हन, बता दिहा त का होही? छुतहा हो, हमन तुमन ला बताए बर आए हन कॉलेज। ये मन कैसे खरोगी कर गोठियाथे रे अच्छू। बढ़िया ये मन ला प्यार से बात करत हन, त ये मन तो मुँह ले आगी बरसाथे। तुमन हमन ला काबर गोठियात हरे टूरा हो? ओ काहे ना, मोला पहला नजर में तोर से टुरु लव हो गे हे। ओकरे नाम से ना तोर संग मैं फ्रेंडशिप करना चाहत हूँ। मैं तोर से फटीचा टूरा मन ला बात नहीं करा। अपन मुंह ला देखे हरे, सुरा कस दिखत हा। अउ हमन से फ्रेंडशिप करे आए बाबू राय मन। अरे जब तुमन भोभला से टूरा का बात कर सकत हा, ओमन के गर्लफ्रेंड बन सकत हा, त ओकर ले कतको के सुंदर हन हमन हा। त हमन ला प्यार नहीं करत, कम से कम अपन दोस्त बना लेवा गा। भिखारी, औकात देखे हस अपन? कॉलेज के पहला दिन ते करे, कॉलेज के पहला दिन ते करे, नहीं तो चप्पल जूता में मारत निकालते तुमन ला। मोर करा ज्यादा कचर कचर मत करा, नहीं तो अभी एक फोन में उठवा रहा तुमन ला मैं है करा ले। अबे बच्चू भाई के चल एकरा ले, ये टूरी मन हमन के लायक नहीं है। सही कहत हस अच्छू, आजकल हैंडसम टूरा मन के जमाना नहीं है। छपरी छपरी टूरा मन ह टूरी घुमाथे, हमर सही टूरा मन ह तो सिंगल ही रही। ओ कथे नहीं, अच्छा फसल ला कीरा खाथे कके, तसने ही मन हरे। हाँ अच्छू, तैं सही कहे, ओ दतला ल देखे से एको कनिक बढ़िया दिखथे। अउ उसने टूरा का पटे अच्छी है, टूरा शरम घलो नहीं आए। मोला का शरम आही रे? तुमन का जानिया, मोर भोभला बाबू कतका पैसा वाला हे तेला। वो ह रोज मोला अपन केटीएम बाइक में घुमाथे। अउ मैं जेला खा कथा ना, तीच ला वो ह खवाथे। वो ह फुल पैसा वाला हे, मोर ऊपर भारी पैसा लुटाथे। तुमन का जानिया भिखारी नी तो के। अब हमन ला एकरा ज्यादा परेशान मत करा, चुपचाप निकल जावा। नी तो ना हमन अपन बॉयफ्रेंड मन ला फोन करके बुला के तुमन ला अत्ती मार खवाबो। ये दादा, चल, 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 भाई, चलिए करा ले। ये तो पूरा लालची टूरी हे, दिखे म बस श्याम सुंदर हे। इहाँ कॉलेज म अभी कतको टूरी मिलही, अब एको झन देवांगन टूरी देखे बर लागही। हाँ, हाँ, चल, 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 देवांगन टूरी खोजी आज, चल। पप्पू, पप्पू, पप्पू। ये, रेंगे रहा, रेंगे रहा, रेंगे रहा ना। तुंहर कॉलेज में आगे पहली बार दाल वाला के चोकोबार, बीए फर्स्ट ईयर बर्फ वाला, जे ह खुद स्टूडेंट होके भी बर्फ बेचत हे। काबर कि मैं जतका स्टूडेंट मन के मजबूरी ला समझथंव। अरे दाल वाला, तैं ठीक काम करे भाई, तैं बर्फ लाए हस बिसा के, एती मोला फोकट में खाए बर मिल जाथे, पूरा मजा आ जावत हे। अरे भाई काका, खाने आते हैं, फुल दबा के खा। मैं ह जतका कन के बर्फ बिसा के लाए रहें, ओतका कन के बेच डारे हंव, अउ प्लस 300 रुपया फायदा म घलो हंव। त अब तैं कतको कन बर्फ ला खाए सक। ओमा जतका बचे ततका बर्फ तोरेच के समझबे त। अउ कोनो बिसाही तेहू मन ला दे देबो, फायदा के फायदा के हमन के। अबे दाल वाला, मैं अभी तक के मोर जिंदगी में एको बार चोकोबार वाला बर्फ नइ खाए हंव। बाबू रे, ये तो मस्त लागत हे स्वाद में। जानथस तो हमन गरीबहा आदमी अन तेला। अउ चोकोबार वाला बर्फ ह महंगा में मिलथे। ओकरे बर ला बिसाय नइ सकन त पानी वाला बर्फ ला खाथन गा। त आज तक हो गे एको बार चोकोबार वाला बर्फ के स्वाद ला नइ पाए रहेन गा। अरे यार काका, तैं ह रोज मोर संग आबे ना यार कॉलेज, तोला रोज बर्फ खाए बर मिलही। अउ तोर कॉलेज आ जाए के खर्चा घलो बांच जाही। फोकट के बर्फ ला हदरहा मन सही मस्त खाबे, अउ जुताहा मन सही मस्त मोर गाड़ी म बइठ के रोज कॉलेज आ जाबे गा। साला दाल वाला एक ठो फ्री में बर्फ पानी खवाए, तैं तो मोला सफा जुताहा बना डारे। अरे भाई काका, तैं उसने मत सोच ना यार अपन आप ला। अरे गटेरवा, मैडम ह असाइनमेंट दे रहिसे लिखे बर, तेला लिख डारेस का रे तैं ह? मोर असाइनमेंट ला लिखे बर ना, ओला मैं ह प्रिया ला दे हंव। ये ददा, वो टूरी ह तोर असाइनमेंट ला लिख दहा कइसे रे? हाँ, त लिखही कइसे नहीं? मोर गर्लफ्रेंड हे ओहा त। ददा, तेकरे बर तैं ओकर ऊपर भारी खर्चा करथस। अगर हमन तोर गर्लफ्रेंड रहतेन, त हमन के ऊपर खर्चा करते गा। अरे, मोर गर्लफ्रेंड नोहे त का होगे? मोर बेस्टी आय ना तुमन हा। चला, आज मैं तुमन ला चोकोबार बर्फ खिलात हंव। तुमन तो कभू अपन पइसा के ददा पुरखा म बिसा के खाए नइ होहा। हाँ, हाँ, चल न त खवाबे। हाँ, बतावा यार, का देवां? चोकोबार दे गा हमन ला 10 वाला तीन ठा। हाँ। ददा, ये टूरी कइसन ठेकली हो गे रे? ओ ठेकलीन मुंडी चना के दार, खा पी के जाबे बलौदा बाजार। चुप भड़वा, तोला काय करना रे? अरे लेकिन तैं तो हमन के संग म पढ़त रहे ना स्कूल म, तोर बाल तो मस्त लंबा लंबा रहिसे, त ठेकली कइसे हो गेस कॉलेज म आके? हमर घर म उसने परंपरा चलत त नइ होबो। हमर घर म कोई भी लड़की कॉलेज जाथे त ओला ठेकली होए बर लागथे। तइहा जमाना के परंपरा चलत आथे, तेला छोड़े थोड़ी ना सकबो। अउ गोठिया कम, हमन ला तीन ठा चोकोबार बर्फ दे। अरे मोला तो अइसे लागथे तैं एक नंबर के लइनमरही टूरी होबे। तेकरे सेती तोर घर के मन तोला ठेकली कर दे, ताकि कोनो टूरा तोला झन पटाही कहिके। बे साले कर भोंगवा, मोर बेस्ट फ्रेंड ला आय बाय कहिबे त अतना मारहूं, अतना मारहूं। साला तोर बत्तीसी दिखत ना, ते पूरा झर जही। अरे यार भाई हो भाई के तुमन शांत रहा। ए लो भाई, धरा तुमन के बर्फ। ये ले तोर पइसा। अरे यार काका भाई, देह तो भोभला टूरी के आइटम में कस लागत हे। हाँ यार, दाल वाला, ये तो उसने दिखत हे। यार काका, मैं तोर पाँव परत हंव भाई, ये कॉलेज के ना डेंजर टूरा के आइटम हे। तैं ह एकर सामने कछु कचर कइया बस मत करबे भाई। हाँ हो ना बे साले दाल वाला, तैं टेंशन मत ले। तैं चुपचाप अपन बर्फ ला बेच, मैं मोबाइल चलात हंव। बतावा ओ दीदी बहिनी मन, बतावा कोन से बर्फ ला लाहा? 5 वाला चोकोबार दे दे तीन ठा। 5 रुपया वाला बर्फ तो मैं नइ रखे हंव, मैं रखे हंव ते बर्फ मन के रेट ह 20 रुपया से चालू होथे। अरे भइया, हमन करा तो ओतकन पइसा नइ हे गा। अरे पइसा कमी का मोर करा, कतका चाहिए तोला तेला तैं बोल। रायपुर के घड़ी चौक के 3 एकड़ जमीन ला बेच दहूं। पइसा कमी बोलथस का, पइसा कमी, पूरा बिलासपुर के टॉप टॉप एरिया खरीद लहूं। ए साले करिया काका ला का होगे? जतका पइसा मांगत हे ततका ओ कलेक्टर के मुंह म मार के आ। अब बोल ओला कसनो करके हमन के 1000 करोड़ के टेंडर ह पास होना चाहिए। अउ तरीका से समझा दे रबे, ये प्रोजेक्ट ह अडानी अउ अंबानी के हाथ में नइ जाना चाहिए। अउ सुन एती मोर बात ला, वो रतन टाटा 10 बार मिस कॉल मार मार के मोर दिमाग ला खराब कर डारे हे। ओला कह देवा कि आज के मीटिंग कैंसिल हे, मैं आज कॉलेज आए हंव। अउ अगर ए पाती गलती से ओकर मिस कॉल आ जाही ना, त ओकर नंबर ला ब्लॉक करके डिलीट कर दहूं। लेकिन वेकिन पर वर कुछ नइ जानंव मैं ह। मोर काम होना चाहिए। तुमन ला 40-40, 50-50 लाख हर महीना के देथे त सोझे नो हे तनखा हा। साले हो, एक ठो छोटे से काम ला संभाले तभो ले साला ह फोन लगा लगा के परेशान करत हा। अरे महू जानत हा गा, मैं घर के एकलौता वारिस हा। अरबों खरबों के संपत्ति मोर नाम में हे, लेकिन एकर मतलब ए थोड़ी ना हे कि बिजनेस के चक्कर में मैं अपन पढ़ाई ला छोड़ देवा। मोला पढ़ाई करके अपन पैर में खड़ा होना हे, तेकर बाद मैं अपन डैडी के बिजनेस ला संभालिया। ले अभी रखत हा कॉलेज में हा। लगत हे टूरा फुल पैसा वाला हे। ए ह तो दतला ले भी ज्यादा अमीर कस लागत हे। एको कनिक भाव नी देत हे, देख ना टूरा फुल एटीट्यूड में हे। जात हे टूरा ला मैं प्रपोज कर देत हा। ई ह मोर खर्चा ला उठाए सकही। हाँ जी सुन ना, तुहला देख के मैं तुहर दीवानी हो गे हाँ। मोला ना तुहर से अति प्यार हो गे हे। I love all of you। का कहे ते, मोर प्रपोज करत हस? मोर प्रपोज करत हस? हाँ, हाँ, हाँ हो। मोला ना तुहर से अति प्यार हे। सकल ला देखे हस अपन आईना में? तोर सही पचासों झन टूरी मोर किचन में पोछा लगाथे। तभो ले आज तक मैं कोनो ल धरे छपके नइ आ। त ओमा काहे राजा, मोर प्यार ला एक्सेप्ट कर ले ना। मैं तोला अति प्यार दिहा, तोला घर में नौकरानी रखे के जरूरते नइ पड़े। कैसे, मोर घर के जतका काम ला तैं करबे का? नहीं, मैं तोर रानी बन के रहिहा मोर राजा। अरे मोला रानी के कोई जरूरत नइ हे। मोर आगे पीछे पूरा विदेशी रशियन टूरी मन घूमत रथे। दादा, एकर पीछे तो रशियन टूरी मन घूमथे रे, बने अमीर कस लागत हे टूरा हा। मैं नइ जाना, मैं तोर से प्यार करथा। तैं मोला नइ मिलबे ना, त मैं जान सहित मर जाहा। का कहे, मर जाहा कहत हस तैं हा? हाँ हो बे साले, कतका बिचाई टूरी ह मर जाहा कहत हे। एक्सेप्ट कर ले ना एकर प्यार ला। अउ कतका फेंकबे? चुप साला दार वाला, कोन फेंकत बे? अब मोर कहे के मतलब अउ कतका तड़पाबे बिचाई टूरी ला? तैं भले ही एकर से सुंदर टूरी पा जाबे, लेकिन एकर से ज्यादा प्यार करने वाली लड़की नइ पास। ये बिचाई ह तो जमीन जायदाद में नइ मरत हे। कैसे हो नोनी? ये बिचाई ह तो तोर बैकग्राउंड के बारे में कछु जानबे हो नइ करत हे, ना हो? हाँ हो, मैं एकर बारे में कुछ नइ जाना, मैं एला सिर्फ प्यार करथा तेल जानथा। मोर प्यार ला एक्सेप्ट कर ले ना मोर राजा। मोर सही तैं करिया आदमी प्रपोज करत हस ते मोर समझ में नइ आत हे। तोला तो मोर ले अउ कतको अच्छा अच्छा टूरा मिल जाही त मोरे अंगत का भुलात हस? रंग रूप में का रखे हे, प्यार तो दिल से होथे ना। हालांकि तैं करिया हस, लेकिन न दिल से बहुत बढ़िया हस। अउ मोला ना तोरे सही आदमी के तलाश रहिसे। एकदम चॉकलेटी बॉय हस तैं हा। तैं तो मोर पूरा दिल ला खुश कर दे हे। मोर जिंदगी में तो लाखों करोड़ों लड़की आइस हे, लेकिन तोर सही गोठिया के आज तक कोनो दिल खुश नइ करे हे। हाँ, मैं तोर प्यार ला एक्सेप्ट करत हा, I love you too। सही में? हाँ हो। हाँ त चल ना राजा, गिधौरी के फ्यूजन शॉपिंग मॉल जाबो। अउ ना उहाँ ले मोर बर कपड़ा लेके आबो। टूरी ह तो भारी ललची हे रे। अभी पटे 5 मिनट नइ होए, 5000 के खर्चा करवा दिही कस लागत हे। का सोचत हस मोर राजा, चल ना जाबो। हाँ, हाँ, चल ना। हाँ गा गोल्डी भैया, तोर लूना गाड़ी कहाँ हे? त तोला का हो गे बे? भारी आज तैं मोला भैया कहत हस। अरे यार, तैं मोर ले बड़े हस त मैं तोला भैया नइ कहिहा त का कहिहा? मोला त लागत हे दाल में कुछु काला हे। नहीं, नहीं, दाल में कछु काला नइ हे। त तैं कैसे मोला आज भारी लड़वा के गोठियारत हस? कुछ न कुछ तोला मोर से काम होही। बाबू रे, तैं अपन बिना फायदा के कोनो ला अतका प्यार से नइ गोठियास। त जल्दी तोला काय चाहिए तेल बता। हाँ? मोला ना तो लूना गाड़ी चाहिए। जा ना लेके आबे तुमन के लूना ला। का कहे लूना? हाँ हो, हाँ हो, जा ना लेके आबे। मांगत हस तैं लूना, खा डारे हस का तंबाकू अउ चूना? हाँ? फेर ओ दे। कह दे हस तैं आज कहा आदमी वाला बात। बाबू, एकरे बर तैं अटक अटक के गोठियाथस, तेह नइ सुधरत हे। त साले तैं लूना ल काय करबे बे? मैं ह ना लूना म चघ के खरौद के कॉलेज जहाँ। साला अभी तैं आंगनबाड़ी में पढ़त हस त कॉलेज जाके काय करबे बे? अबे गोल्डी, तैं सफा जोजवा अस का बे? आदमी मन कॉलेज काबर जाथे तेला नइ जानत हस? मैं का जानिहा बे? मोर ददा पुरखा म कोनो कॉलेज नइ गे हन तभी तक। ये तो कुछु नइ जाने कॉलेज के बारे में। मतलब एला चुतिया बनाना एकदम आसान हे। बताबे मालिक कुछु कॉलेज के बारे में। सुन एती बतात हँव मैं तोला कॉलेज के बारे में। The college is the name of any person plus S से खाए पिए के फ्री फंड मा। अउ अपन छत्तीसगढ़ी भाषा में बोलबे त पूरा बफे सिस्टम, वो भी कैंटीन मा। बाबू रे गोल्डी, तैं का जानबे, कॉलेज के कैंटीन में ना एक से एक खाना खाए मिलथे, वो भी फ्री मा। हे, का कहे, सही मा? हाँ हो बाबू रे, हमन अच्छू बच्चू मन के कॉलेज में एडमिशन करवा गे रहेन ना, त एक से एक खाए के बने रहिसे, सब ला मैं मरत ले उरक उरक के खाए रहें अउ थैली में भर के ना घर घलो लाए रहें। हे, उसने त चल हमू मन जाबो बे। हाँ त जा ना तो लूना ला लेके आबे, तभे तो जाबो। हाँ हाँ चल, हमन के घरे कोत ले निकालबो। हाँ हाँ ठीक हे। दादा रे, आज के बड़का स्कूल। हाँ, अतका म तो पूरा गांव भर ल मध्यान्ह भोजन खवा दी चली ता। अबे साले गोल्डी, तैं सफा गधा चास। ये हा स्कूल थोड़ी ना बाबू रे, एला कॉलेज कथे, कॉलेज। तोर दिमाग में तो साले गोल्डी खाइस पिया के किंदरत रथे। त नइ किंदरही बे साले, तैं हा तो कैंटीन में खाए बर मिलथे कहिके बलाए हस ता। चुप बे साले गोल्डी, चला पहिली तो कॉलेज अंदर ले आबो, तेकर ले कैंटीन कोती जाबो। चल त ठीक हे। हो जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है, ओ कोई जन्नत की ओर नहीं, इस कॉलेज की वो तो लड़की है। टे टे टों, टे टों। वो मोरनी के जैसी चले, उसकी अदाएं कातिल भरी, जी चाहे उसके होंठ चूम लूं, हंस के उड़ा लूं उसकी हंसी। तुमन कोन बे साला हो, अउ कॉलेज में काय करत हा? अब हमन के भैया मन ह ना, ई कॉलेज में पढ़थे, त हमू मन ह घूमे आए हवन। तोर दीदी नहीं पढ़े का यार कॉलेज में? मोर कोनो दीदी मन ह कॉलेज में नहीं पढ़े, काबर कि मोर एको झन दीदी नहीं है। लेकिन तोर एको झन छोटे बहिनी होही, जे ह स्कूल में पढ़त होही, तेकर बारे में मोला बता। अउ बने गोरिया होही, तेला बताबे। त तोरे सही रेटपेठी टूरी या गोबरहिन झक्कास होही, तेकर बारे में झन बताबे। काबर कि हमन के डिमांड थोकन ब्रांडेड रथे। चुप बे साले, नान बुचिनिया साले बेंठा पीला, आय बाय गोठियाथस रे। चला इहू साला के रैगिंग करबो। बे दतला, देख तो रे, देख तोर मोबाइल में काकर टक टक मैसेज आत हे। तीन चार घांव के टक टक करत हे बो बो। हाँ, दिखा, दिखा, मोर माँ के मैसेज आए होही। काय मैसेज आए, काय मैसेज आए, बता ना बे भौजी के महूँ ला रे। दादा। तोर आंखें कान कैसे फरिया गे रे, मिले बलाए का भौजी हा? अबे भोभला, मोर अकाउंट ले तो तुरंत 10,000 रुपया कट गे रे। एक घा 4,000 कटे हे, दू घा 3-3 हजार। ओ कैसे उसे पैसा कट गे तबे दतला? तोर अकाउंट हैक वैक थोड़ी ना हो गे बे? महूँ ल समझ नहीं आथे, कैसे मोर अकाउंट के पैसा असने गायब हो गे ता? हमन हैकर अन बाबू रे, हैकर। अउ कइसे करिया तुमन हमन जगह? बाबू रे, जे मन हमन कर जानबूझ के कचर करथे ना, ते मन के अकाउंट के पैसा ऑटोमेटिक कटे के चालू हो जाथे। अउ करिया परेशान हमन ला। अभी तो बाबू तोर अकाउंट के सिर्फ 10,000 ला बस गायब करे हंव। अगर मोला तैं ज्यादा परेशान करी कुरा करबे ना, त पटवारी करा तुंहर परिवार भर के जतका भी जमीन जायदाद अउ संपत्ति के डाटा कंप्यूटर म होही ना ओकर, तेला क्लियर कर दहां। बाबू रे, हमन ला छोटे मोटे हैकर समझे के कोशिश झन करिहा। ये दादा, ये दे, 10 रुपया गायब हो गे। फोन पे म दिखाथे, ए पाती के 10 रुपया साहू के गुपचुप ठेला म चल दिस। बाबू रे, अइसने छोटे मोटे हैकर समझे हस का मोला? आने आने आदमी मन के खाता म ट्रांसफर होही, आने आने आदमी मन के। तैं जा ना पुलिस म केस करबे तभो हमन नी फंसन। अउ बाबू रे, ज्यादा होशियारी दिखाबे ना, त आतंकवादी मन के खाता से तोर खाता ला लिंक कर दहां, जेकर वजह से तोला भारत सरकार ह देशद्रोही साबित करके तोला फांसी म चढ़ा दिही। यार भाई, तैं मोर छोटे भाई अस यार, अउ छोटे भाई मन बड़े भाई मन संग असने करही का? मोला माफ कर दे मोर भाई, मोर अकाउंट ला सीधा कर दे यार। माफ कर दे भाई, माफ कर दे यार, टूरी पटाबो कहिके उधारी ले रहेन। टूरी मन ला घुमाबो कहिके कर्जा ले रहेन ओ पैसा ला। दे दे भाई, दे दे, पैसा ला वापिस कर दे यार। अगर तुमन ला तुमन के पैसा चाहिए वापिस, हाँ, त मोर दोस्त ला तुमन हा चला नाश्ता करवाहा, वो भी दबा के। ए बेचारा ला मैं ठग के कॉलेज लेके आए रहें, इहाँ के कैंटीन में फ्री में खाना मिलथे कहिके। हाँ? हाँ भाई ठीक हे, तोर दोस्त ला फुल पेट नाश्ता करवा देबो, ओकर बाद ते हमन के पैसा ला वापिस करवा देबे। हाँ त ठीक हे, चला। अउ कुछु खाबे मोर राजा? अरे नहीं यार, ते बहुत खर्चा कर दे, बहुत खवा दे मोला। मोर बर 7000 के कपड़ा घलो ले दे हे, पूरा ते मोर दिल ला खुश कर दे हे। आज मैं ह तोर बर खर्चा करे हंव, अउ ए पाती आबो ना, त तै मोर बर खर्चा करबे। अरे कर देस ना ते छोटे आदमी वाला बात। तोला मैं अपन खुद के पर्सनल मॉल लेके जाहां, पर्सनल। तैं बोरा लेके आबे घर ले, बोरा, जे पसंद आई ना तेला भरत जाबे बोरा में। दद्दा फुल पैसा वाला हे रोगहा हा। एकर खुद के पर्सनल मॉल हे कहात हे। बिलासपुर के मैग्नेटो मॉल एकरे थोड़ी ना होही तहां। पूरा पाँच छह मंजिल हे ओहा, एकरे होही ना त पूरा सफर बोट के ले आहां। बच गयो भोभला भिखारी के एटीएम कार्ड ल धरे रहे ता। आज वो भोभला के पैसा ल एकर ऊपर खर्चा करके एकर दिल ल पूरा जीत ले हे। अब एकर करा फुल खर्चा करवाहां। ओ काका, पूरा करिया। दा, अच्चू देख तो रे, करिया काका ला साले भोभला के माल ला पटा डारिस कस लागत हे। बे साले करिया, का करत हस बे टूरी के संग मा? सुनत नइ हस, गोठियात हन ता। हाँ, चला भाग एकरा, चिल्लर नइ हे, चिल्लर नइ हे। बाद में, हाँ, बाद में एको करोड़ दे दिहां। अभी मोला डिस्टर्ब मत करा, मोर होने वाली डौकी कर बैठे मैं हा। कैसे बेबी? अरे दे दो ना बेबी, एको 10-5 हजार दे दो बच्चे लोग को। साला करिया, टूरी पागे हस त चिन्हत नइ हस हमन ला। खाए बर पैसा हे साला, होटल में आके बैठे हस। साला कॉलेज बर्फ के पेटी में बैठ के आए हस। चल जाबे घर, हमन जात हन। देखो ना बेबी, ये लोग क्या बोल रहे हो तो सुन लो ना। बे करिया साले भैरा। देखो ना बेबी, वो लोग तो तुम पे गुस्सा कर रहे हैं। तुम उनको जानते हो क्या? अरे बेबी, ये दोनों लड़का ना हमारे यहाँ बर्तन मांजने आती है। कामता बाई उसकी ना लड़का है। इनकी दाई ना हमारे घर में अब्बड़ दिनों से ना बर्तन मांजने का काम करती है। जब मैं अपने दाई के पेट में था ना, तब से कामता बाई आंटी, तब से हमारे घर में बर्तन मांजने आ रही है और हमारे घर के काम बूता, बारा लिपा पोछा सबको संभालती है। साला करिया, ज्यादा नहीं गोठियाथस तैं हा। देखो ना, देखो ना, बाप रे, नौकरानी का बच्चा होके इतना गुस्सा। हाँ? ये लड़के, औकात में रहो अपना। भागो यहाँ से, हमें डिस्टर्ब मत करो। अरे बेबी, चिल डाउन, चिल डाउन। अरे बेबी, ये दोनों टूरा ना मेरे ही जहुरिया है। बचपन में मेरे दाई का दूध नहीं आ रहा था ना, तो इसी के दाई के दूध पिया हूँ मैं। हाँ? इसलिए ना हम लोग तीनों के तीनों भाई बहन जैसे रहते हैं। लेकिन ये लोग तो बहुत ही सर पे चढ़ रहे हैं। आपके साथ में रह रह कर ये फटीचर लोग अपने औकात भूल गए हैं क्या? अरे बेबी, अब मैं तुमको क्या गोठ गोठियाऊं? बचपन से मेरे बाबू इन लोग को इतना छूट दे दिए हैं कि ये अब हमारे सीधा सर पे चढ़ने लगे हैं। एक भी बात को नहीं मानते हमारी, और हमारे ही घर में रह रह कर अपनी ही मनमानी करते हैं। अउ यहू बता ना त रे साला कि तोर घर म रह के तोला करिया करिया कहि चिल्लाथन तेला। वो दे, वो दे, फिर देखो ना, तुमको करिया बोल रहे हैं। बेबी, ये फटीचर लोग मेरे सामने तुम्हारी ऐसी बेइज्जती करेंगे ना, तो मैं नहीं सह पाऊंगी। ओ, पूरा करिया लबर कर देगा। जा ना, नहीं सह सकस तो मर जा। बेबी, हमारे शादी के बाद ये लोग तुम्हें ऐसे ही करिया करिया करके चिल्लाएंगे ना, तो मैं इन लोग को हमारे घर से बाहर निकलवा दूंगी। तहाँ डौकी डौका ठक ठक ले बैठ के खात रहिहा गा। साले ललचही गोबरही झक्कास, शादी के बाद ये मन ला तैं घर ले बाहर निकलवाहां कहाथस ना। ओमन के नाम म ना जतका भी पैसा संपत्ति हावे ना करिया के नाम म, तेकर 80% भाग हमन के नाम म चढ़े हे। का कहा, 80% जायदाद तुमन के नाम म हे? हाँ हो, 80% जायदाद ह हमन के नाम म हे, पूछ ले तोर करिया राजा ला। हाँ बेबी, ये मन कहाथे ते सही हे का? अरे हमन सही बोलत हन, तेकरे नाम से तोर करिया चुप हो गया। अउ जहाँ वो आय बाय गोठियाही ना, तब हमन ह एकर अउ हमर फैमिली के असलियत ला बताबो तोला। कइसे रे करिया, सही कहत हन ना मैं ह? हाँ बेबी, सही कहत हे मन ह। कहे बर तो सही कहत हे मन ह। 80% जायदाद ए मन के नाम म हे। दादा, सही म 80% जायदाद ह ई मन के नाम म हे? हाँ हो, वो का हे ना, हमर ददा ह ना भारी दोगला रहिस हे। एक दिन लुका के मोला ठूठी बीड़ी पियत कानी देख डारिस। हमर ददा ला ना मोर काबिलियत ऊपर शक हो गे। हाँ? तेमा ले मैं ओला कई घा कहे हाँ, मैं ठूठी बीड़ी नहीं पिया गा, सग्घो बीड़ी पीथा, सग्घो बीड़ी कके। ओकरे बर तो रे करिया, तोर बाबू ह जतका जायदाद ला हमन के नाम म कर दिस, तैं ह बिगड़ जाबे कहिके। अउ तैं ह तोर बॉयफ्रेंड करिया संग शादी के बाद तुमन ओ घर ले हमन ला बाहर निकलवाबो कहिके सोचत हा। कोन कहिस हे करिया मोर बॉयफ्रेंड हे कके? हाँ? मैं ह तो तुमन ला पसंद करथा दूनों के दूनों ला। दादा, ये टूरी कतका ललची हे रे। रोगहा। ललचही मैं हरंव कि तैं हरस? 10-10 हजार के खर्चा करवा दे शॉपिंग में। दे दे ती शॉपिंग के कपड़ा मन ला दे, मैं अपन बॉयफ्रेंड मन ला दहां। ये मन ह बिहना के प्रपोज कर डारे हे मोला कॉलेज में। वो काहे सब संगी साथी मन एक जगह रहिस हे ना, ओकरे बर एक्सेप्ट नहीं करे मैं। फेर वो टूरी मन ह भोभला मन ला बता देतिस ना, त तुमन झगड़ा हो जाता। अउ मैं नहीं चाहत हंव कि मोर वजह से कोनो झगड़ा होए। दादा, तैं तो मोर संग गद्दारी कर दे पूरा। भाग रोगहा करिया, मैं तोर सही करिया ल कैसे प्यार करिहां, सोच तो बने, अतका गोरिया लड़की होके। वो तो अच्छू बच्चू मन के पास में आए के तैं एक ठा बहाना रहे। दादा, मैं तो पूरा बर्बाद हो गए हे। साले करिया, तैं बर्बाद तो वही दिन के हो गए हे, जे दिन तोर बाबू ह ना 80% जायदाद ला हमन के नाम करिस। आवा ना अच्छू बच्चू बेबी, तुमन ह बैठा, तुमन ऊपर काय करत हा? तुमन बर नाश्ता मंगवात हंव मैं ह। गरे, गरे। आवा यार, आवा यार, का का खात बतावा। दादा, ये रोगहा भोभला मन एती कहाँ आगे? तैं ये जगह टूरा मन का, का करत हवस रे? हमन तोला एती दिन भर कॉलेज में खोज मरत हवन, अउ फोन करत हन त फोन ला भी नहीं उठात हवस। एती का करत हवस तैं ह? तोला का करना रोगहा? मोर नया बॉयफ्रेंड बन गे हे अच्छू अउ बच्चू हा। फुल पैसा वाला ए मन हा। ए, का कहे, नया बॉयफ्रेंड बना दे अतके जल्दी? धोखा, धोखा, धोखा दे गया रे। ए टूरा मन के चक्कर में छोड़ेस तैं मोला। ए मन के खैर नहीं, अब जान सहित मार दिहां ए मन ला मैं हा। छुतहा अउ कछु ए। ए मन बहुत पैसा वाला हे, छूबे ना त तोला अंदर डलवा दी। पेशी जावत ले तुमन के फट जाही। हाँ? सही कहा था का भौजी? हाँ हो, बड़े बड़े बिजनेसमैन मन करा उठना बैठना चलथे मन के। बड़े बड़े सरकारी टेंडर मन के हाथ में रथे। रॉयल फैमिली से बिलोंग करथे मन, रॉयल फैमिली से। मोर अच्छू बच्चू ल असने सोझे समझे हा का? दादा, अरे सॉरी यार अच्छू बच्चू, माफ कर दिहा हमन ला। अब, हाँ यार, हाँ, माफ कर देन तोला, माफ कर देन। अरे यार दतला, तैं ह तो हमन ला कैंटीन में नाश्ता करवा के खिलाए हवस, अउ एती फालतू फालतू आदमी मन करा माफी मांगत हवस। तोर बैंक अकाउंट में 5729 रुपया बचे हे, तेहा तोर मन नहीं आथे का? झन उहू पैसा ला आने के अकाउंट में ट्रांसफर कर, खरे खरे। अरे नहीं भाई बारूद, नहीं, नहीं, उसना मत करबे यार, उसना मत करबे। हाँ तो चल, तैं ह जल्दी कैंटीन वाला मन जगह एक प्लेट ब्रेड पकौड़ा अउ दू कप गरमा गरम अदरक डाल के चाय मंगा, वो भी दूध वाला। साले बारूद, तैं इहाँ का करे हवस कॉलेज में? अरे यार बच्चू भैया, तैं अपन काम से काम रख, मोला मोर काम करन दे। ए बच्चू मन ला जानथस का यार बारूद तैं हा? इहू मन के अकाउंट के पैसा थोड़े भसका दे हस। नहीं, नहीं, उसना कछु बात नो हे। अच्छू बच्चू आका के ना, हमन सब एक एक खानदान के वारिस अन। अउ हमर खानदान में जतका भी संपत्ति हे ना, 1000 करोड़, ओतका जतका संपत्ति के मैं अकेला मालिक हंव। जतका भी जमीन जायदाद हे ना, ततका ह मोर नाम में रजिस्ट्रेशन हे। मोर सिग्नेचर के बिना ना मोर बाप तक एक रुपया निकाल नहीं सके अपन खाता ले। दादा, मतलब जतका संपत्ति के मालिक तई हरस? आहो, मैं हरंव जतका संपत्ति के मालिक। हमर बाबा जतका जमीन जायदाद ला मोर नाम म करे हे। आ बाबा, नहीं बेबी, नहीं, झूठ बोलत हे टूरा हा। ए बारूद भाई एकदम सही बोलत, सही। मोला एकर ऊपर पूरा विश्वास हे। खरे खरे हमन के अकाउंट ला हैक कर दिस। कोनो छोटे मोटे आदमी असने काम नहीं कर सके। मैं जान डारेंव बारूद हा बहुत बड़े पैसा वाला आदमी हे तेला। सुन न बारूद बेबी, तै भारी क्यूट हस। तोला देख के एके नजर में प्यार होगे मोला। चल ना शादी करबो। हाँ, हाँ, चल, चल, शादी करबो। ये ले रोगहा दतला तोर एटीएम कार्ड ला। रोगहा खाली बीसेच हजार रुपया रखे रहे अकाउंट में। भिखारी के औलाद, देखे हस कि नहीं कभू पैसा? चल बारूद बेबी, चलबो हमन एकरा ले। हाँ, हाँ, चल। दादा, कहाँ करा ले चालू होय रहिस अउ कहाँ करा ले जाके खतम होगे? ये साला बारूद ह तो टूरी लेके फरार होगे। सब ला साला तुमन बिगाड़े हबे अच्छू बच्चू। मोर करा पूरा पट गे रहिस ओ टूरी हा। चला भाई गे चली घर, दाल वाला बेचारा अगोरत होही कॉलेज मेरा। पूरा बारूद ह सब कोई ला चुतिया बना दिस।